अब उतना टेंशन में भी मत रह भाई। अब पिछले वीडियो में बोल तो डाले कि मियाँ खलीफा एकदम संस्कारी हरे, बड़े छोटे सबके इज्जत करथे। अब धर डाले नहीं कांदा ला। हाँ बे, हाँ, गलती हो गई मोर से। अरे भाई, 10 झन सेटिंग हे यार, जोनी सिंसन भी हे ओकर, समझे? बैगन। अउ पिछले भाई वीडियो में कमेंट, एक झन भाई कमेंट करे रहिस हे कि भाई उर्फी जावेद तोर बर मस्त हे करके। कैसे? अरे भाई, कपड़ा लत्ता लेके टेंशन नहीं है। हाँ। तो अबे साले। जेला नहीं तेला पहन लेथे, केरा पान, तोर हे झिल्ली, कागज। अच्छा। तो अब अभी राखी आने वाला है। हाँ, हाँ। समझे? अब राखी में तोला साड़ी लेके टेंशन नहीं है। अब वो बिचारी ला दे दे एक जोड़ी केरा पान, पहन ली गा बिचारी हा। हाँ। अउ सबले अच्छा बात ये है कि तोला राती कुन कपड़ा उतारे बर नहीं लागे। ये का बात है झांट? अबे आजकल ही अब कपड़ा उपड़ा धोथे, हाँ। बरसात के दिन है, कपड़ा वो कांचही तेला तो सुखाही, वो तो केरा पान ला पहनथे गा। हाँ, अब पानी बरसात है तो हाँ। हेरे वेरे टेंशन भी नहीं है। हाँ, हाँ, अच्छा, तो ऐसे कहा था? तो अच्छा, ठीक। तो भाई, तोर बर उर्फी जावेद ठीक है। त काली जाबो रे, ओर घर? काली नहीं, काली 15 अगस्त है, स्कूल में बूंदी खाए बर जाबो, परन दिन जाबो। हाँ, अउ एक आध जोड़ी केरा पान धरे रहबो, दू एक ठन डांगाली रे, तोर बर गिफ्ट है कहिके। हाँ, हाँ। का पता वो मान जाए हमर प्रपोजल। हाँ, है ना? वो बनी। हाँ, अउ ओला पूछ लेबे, का जन तोर बहिनी है, कैसे कहिके, तोर बर भी। ए, मोर बर भी, मैं काबर सिंगल रहूं ने? सोचथों बे, तोर लायक सोचथों मैं। हाँ रे भाई। हाँ।